तारी भेनेन वेचन पण कोनी लायो रे। रे मालकेरा। भेनेन वेचन पण कोनी लायो रे पराये मालकेरा। तारी भेनेन वेचन पान कानी लाय रे परमेलकेरा। वर तवा तपच, पण मन मालम छ भिया तवा कत तपच वरो। हा। अब देखनी बाटी शेकूचू कशी जको। अब तवा तपूचू वरो। वा। तवा तपेसवाई बाटी भुंजाई नी रा। सकेनी नी बाटी। ज्ञानेश्वर महाराज अन मधुकर महाराज जादवेरो। तम दोई आये छो कंचलीन भजनेन। अन येत समजरे छो तम अज्ञान। हबाल मधुकर महाराज केदनो, तार कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी। ऊ घडी हमनेन चाय। तमार तमनेन शब्द छ। पाचा पाचा 25 गुण छ। तत्वेप चाले तम। पेलो बारी 25 गुणेन 12 गुण जकणो इडार माई छ अन 12 गुण पिंगळार माई छ अन एक गुण केर माई छ? तम केन वताव हमनेन। काई? तारोई प्रश्न छ ऊच। तुई बी पाच तत्वे बोलो हबाल। तिसर एक वात। मन चावरी छ तमार कंती, तम अतरा गाम फरताणी कती ती धुंडन लाये वियो। मन ओती गरज पडरी छ। सात चक्र छ। मन आठवा चक्र बता देव तम। अन तमार दोईर नंगारा अन थाळीन फीस म परबाती येत रकाडन जाऊं छू, अन आठवा चक्र कत छ जकणो म वताऊं छू। तमार दोई ती नव्हे तो येत। येत काई अज्ञानी समज गे तम? तमनेन परबा जनाती भजन चालरो छ। ज्ञानेश्वर महाराज एकडी धासच, मधुकर महाराज एकडी। मधुकर महाराज, भिया। Hello. Hello. कतच पागलेन ई भजन कती का, ए, नाना। कचो वेंडो, कचो वेंडो। तारी मुचे का वदगी, ओरई उत्तर दूचू। हिजडा रावला चू, हिजडा रो। कत कुणसो तारो आत्मा छ, कुणसो परमात्मा छ। वा। एवढी देख तिन्हीरी संग लगा। हा बा। पागलेन ई मत आलडा। शास्त्रेम ई वात लाभी चाय। गुरु कन मळी चाय। हा बा। शास्त्र परिचिती, गुरु परिचिती, आत्मा परिचिती। वा। शुद्ध बीजेरे पेट दही वेगी मीठ। काई आवतो ना? काई आवतो न भजन? हा? आत्मा न परमात्माच काई ईच कळो कोनी। हा बनी। कुणस टांडरी? वा। मन भजन शिकायची आहे तू। काई बकरो छी, केन भुंदरो छी, केन झुकारो छी, वेंडे नाही रे, सुधो आगा। का नाही रे का? ए धनकी। का बोलारो छी वेंडे नाही रे, सुधो आगा मारो क्या नाही। ए, काई भुंदारो छी पागले रे नाही रे, सुधो आगा माना क्या नाही रे काय? काय? का बोलारो छी वेंडे नाही रे, सुधो आगा मारो क्या नाही। ए, छे जातो ना ज्ञानेरो बोधम। वा, वा, वा। छे रे येना ज्ञानेरो बोध। हा। भक्ती येना कुकर साध। बोला, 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 बोला। काई भुकरो छी, काई भुंदारो छी, वेंडे नाही रे। बोला, क्या नाही रे काय? ए, काय? ए। का बोलारो छी वेंडे नाही रे। सुधो आगा मारो क्या नाही। हा, कुणस परिस्थिती छ। हा। पुस्तकेम लाभी चाय। हा बरा। आत्मा काई छ। हा बनी। परमात्मा काई छ। नाम काई छ। वा। म तो कोतो ये पागलेन। म काई काई तोन काई बटास गोळी रे मेन थोडा आयो तो। हा बा। काई कोतो तोन? काई रा? तारे अंग। हा। कर रे तयारी, वाट जोवरी छ छोरी। हा। माळ लेन हुबी कुंवारी रा। भरले कोतळो बणताणी वेतडू। आशा मिटा जीवनेरी। हा, बरं। माऊलीर परमान। हा। का येनेची या शरीर। वा। का येनेची या शरीर, शरीरा येणे सरे। हा बा। किंबहुना एर झार चिरा पडे। विषय पर खुश वेन। तेजल भाऊराव राठोड ये मामा सामुती 21 रुपयार भेट वच। काई फसारोची पागलेन ई रे। नाही रे काय, काय, का बोलारोची वेंडेन ई रे। हा, तारई गलती छेनी, म पुरावे सदा कुचू। भक्ती न कळती वे तो नाथराया गाळी दिनो। वा। भक्तीविणे पशु कशासी वाडीला। हा, बरं। भक्तीविणे पशु कशासी वाडीला, सटविणीने का नेला नाही अधोगती। अधोगती। काय माया अशी कशी, गेली होती का कत भूतापाशी। भूतापाशी। हरी न येई माझ्या मुखासी, अरे मुर्ढा। हा, बरं। पातके करती पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील मज। वा। अनेक यातना। हा, बरं। आता जर व्यासपीठे पर खोटो बोलतो वीस, अनेक यातना येम करतील अन तेथे तुझला कोण सोडवी? सोडवील? सडायवाळो देखो। हा। काई बकेर जागा छेनी। हा बा। अरे मालम चावच। काई बकरेचो? काई बकरोची। हा। म जना को हवाल। आवडा ज्ञानी छी। हा बा। 15.5 अक्षरेर जॉईंट करन वता। ज्ञानेश्वर महाराजेर ज्ञानेश्वरी खोल 18वे अध्याय। वा। 15.5व्या 13च वसतैनी तैसी तुतीयाच्या बोलणी। वा। उगियाच माता ठेवू चरणी हेची भले। हा बा। 15.5 अक्षर कुणास? कुणास? हरदई। हा बा। एकले मध्याती वेईनी। हा, हरदई। अन ओन काई लागच? काई? आपुल्या जो साठो वाटी, वा। आपुल्या जो साठो वाटी, तेच शून्य घेतिया उठी। वा। तरी मातीच्या किरीटी पावटी का? हा बा। ए छोरा, पिसा न देवाळा। हा। शून्य अधिक शून्य? शून्य। शून्य। हा। शून्यातून शून्य गेला, माग उरला? शून्य। मध्या केतनो म्हणजे हावच मत क। हा। वाचन देख हरिपाठ। हा। ओम लकमेलेच। काय रे? अव्यक्त निराकार, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, वा। जेथुनिया चराचर हरीसी भजे। भजे, वा। हरी भजन काई लागच? हा, देख रा। तार कनेर काई लागेनी चोरे कनेर। हा। न हले ओठ कंठ, न लागे जीभ रहाट। वा। राम भजे राम खुद पलंग पर आराम। हा। काई भजन शिकारोची? हा। हा, ओर सारू लेंगी की गोरमाटीर। काय रा? अगली छोड़ पिछली छोड़। बीच में की है झकाझोल। अब जवानी न गिवानी कीस। हा। लारेर बुडो पण। हा। एम छ। हा बा। छोरा माटी लेंगी बोलो। हा बरा। आंगेरो लासरिया न लारेरो केसरिया। वा वा। केवाड़ी जाओ छो रे तम। वा, बोल। न दावादारी राव केवाड़ी जाओ छो रे तम। हो, हो, हो। निकळ म तो कुछ काई। येन सोपा एक शिकाव, मासी तारकन साडीच काई? हा, उदो, उदो ना पेरेना। पर भातीती बाई मनक्यारच गीत बोलरो छ। वो माई रोज कामी छ। साळो काई बाई मनक्यार। रेले मेलो नी हो ना। येन रेलेम तरी मेल दो। टाळी ठोकन चिकू बच्चे हुए करन तरी पेट पोस लिए। हवा। अरे ज्ञान कळी चाय। हवा नी। माऊली, औ। माऊली ज्ञान केन कच? हा। अन तू केरोची, हा। नवल विशेष नव्हे अंकाराच्या गोटी। हा। अरे काजल से काला बेटा तो क्या है? हा। कलंक। वा, वा। बापू, मधुकर कहावत, हा। कराडीरो घाव वेंडो, मला जराई बोलेरो घाव। बाणो तो लतरा। ए, कराडीरो घाव भारी मला तरे पण बोलेरो घाव गाणो तो। हा, ऐसी बोली बोल, हा। कोई न कहे झूठ। वा, वा। याडियो रीस मत आय दो। ए, ई शब्द यूट्यूब पे मत जाय दो। हा। खराब बाई जर काही लॉकडाऊन र। हा, रनी। लॉकडाऊनेम एक गरीबेर छोरी। हा। एक गरीबेर छोरी। श्रीमंतेर घरेम चली गी। चली गी र। गरीबेर बेटी श्रीमंतेर। घरेम चली गी। रात भर छोरी भजन सांभळी। हा, सांभळी। ज्ञानेश्वर महाराज को हा, नाम। हा। मधुकर महाराज को नाम। सार रात भजन सांभळी नाना। वा रे वा। परभाती गरीबेर बेटीन रोजेती येन मेल दिने खेतेम। हा बा। दी जळी मेलन। हा। याडी कलागो रातभर केरे ते कलागो नाम, नाम, नाम। हाऊ, नाम ये, काहीच कलागो। ये नानी सरीकी डोकरी, हा। एक गामारी बुडली। वा रे बाबा। आणि एक नवलेरी। एक नलवेरी। हा। तिन्ही खेतेम गी। हा गी। येंदूर दृष्टांत पागल छेनी मार। हा, छेनी। दृष्टांत सिद्धांत। हा बा। दृष्टांत लार सिद्धांत वेते भी तो दृष्टांत। हा बा। ठीक। रे तो मन काई वेनी। मारो आवाजच म वडत्यारो छु, मारो आवाजच ओतरा छ। हा। बे मस्त छ। जाळनच केऊ करे, बरोबर लगा रे। रे। म यार, अरे पद्धतशीर बोल रे छा, अन पद्धतशीर साउंड छ तारो। हा बा। जना, हा। नाम नाम केरे, ऊच नाम कलागो। हा, ऊच नाम कलागो। यासो पागल। हा। ऊच नाम। हा। कुणसो? हा। वायाम ला जको नाम। हा। पण नलवेरीन केलं नाम। हा, लक लागो ना। लिदी नलवेरी नाम। हा, लिदी नाम। सूर्याला आग आहे। सूर्याला आग आहे। चंद्राला डाग आहे। हा। जो माझ्या मालकाच्या गालावर राग आहे. तोच माझा खरा प्रेमाचा भाग आहे, कलागो। वेगो नाम। हा, वेगो। वळख वेगी नामे। हावनी। डोकरी लिदी। हा, लिदी। डोकरी कन कशेर नाम आहे बिचारी। हावनी, वो तो काई मालम। वसे नाम छेनी। हा। डोकरी की। हा की। म कोनी भांडरी। म कोनी भांडरी। मार बोडीज भारी भांडरी। अरे बाबा। थावऱ्यार नाम लेरी छन गोबऱ्यार टांडरी। टांडरी कलागो। थावऱ्यार नाम लेन गोबऱ्यार टांडरी बळेती वेनी। हा, बरं। बुडली की। हा की। दारी होती बाबूळ। हा, दारी होती बाबूळ, त्याला हिरवा गजपाला. शामराव मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला। केला, केला। म एकेरो छु। हा। म 47 धणीर चेला गोष्टीनी। अरे बाबा। येन ओरिजिनल रामराव महाराजेरो शिष्य छु म। हावनी, हा। खरो मनक्यान खरो दुःखच करन। दुःखच। आणि बोलत रे। आणि तू किची, हा? ही नवल विषय सांगकाराच्या गोटी। हा। काई गोटी, काई के तो सांभळन छेटी छेनी। हावनी, हानूच भानखेडा। अरे एवढी तो संत के, मंदिर तोड़ना माफ है, किसी का दिल जलाना सबसे बड़ा पाप है। अरे बाबा। परमान छे, हा, पण परमान कता आवच? हानूच कोतोनी माणिक महाराजन भानखेडा मु। केदु काई, केदु काई, केदु काई, केदु काई ए, केदु काई ए, साबळी काई ए, ए, आई, ए। काई ये लबाडी बात केरी। ओय कोनी। हा, ये जगेन कळी चाला। कळ जायचंय भजन। तार कोटीती पाप रे कट जाव रे भजन करे। ए नानू। भजन करे। अहो, पण आत्मा काई मालम छ? हा बरं। पण परमात्मा काई कळ? येन काई कळो? ई पिवगडेर पवार कच, चौगडेर चव्हाण कच, येन गड मालम छेनी येन। तन कोचू हवालेर प्रश्न गोरमाटीचा। एक बामणेरो मनक्या छ बापू। हा। एक आदिवासीरो मनक्या छ। हा, बरं। एक मराठार छ। हा। आणि एक गोरमाटीर छ। वा रे। तार गोरमाटीरो छोरा, हा, छ वर हात पकडन लाई गोरमाटी छ करन। वळकन दकाळनी। बता। हा, दकाळ। ना तो केद म हारगो। खरो गोरमाटी विस्तो। गोरमाटी विस्तो। हा, अन चल भजन कोतो ना। हा। येन समजावो भिया। कोई। ई गोरमाटी छ। कोई। गोरमाटीरी वातेच काई मालम छ तोन। शास्त्र तोन तो काईच मालम छेनी। ज्ञानेश्वर महाराजेरी एक एक, एक एक जर काई ओवी को। हा तो। अरे काईच रे। ईच। हा। वाचच। मग कुछ नाही। परमानच गीता म वाचो जन यासो लाभो मन। हा। वृक्ष आलिया फुलवरा। वा। वृक्ष म्हणजे झाड। हा बनी। वृक्ष आलिया फुलवरा, हा। फळच नाही लागे त्यावरा, मग ते कैसे लवतील धनुर्धरा पार्था गा. अरे वा वा। अरे ज्ञान वेगो नी, हा। तो मनक्यान मुरजाणू लागच। हा बरं। आहा, आहा, आहा। हानू, हानू। ऊ छेनी। हा, हानू। अरे, ऊ भजन छेनी, भजन कुणसो छ? हा, तारो जलम मरण मिट जाव रे भजन कर। गगडी तारो। कोटीरो पाप रे कट जाव रे भजन कर। गगडी। एक ते तीरे वचर उठा उठी। केन जान करज मिटी। बोला, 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 बोला। येती तारी रे आदत छूट जाय रे भजन कर। गगडी तारो। ए। भजन कर गगडी। आओ। भिया शेरेच पडरोच। हा। कोण को महाराज को काई का तहसीलदारेर औलादेर छेनी। छेनी, छेनी। शेरच पडच। हा, बरं। पण ओन वटा तू आयन चावच। हा, बरं। पडरेच। हा, बरं। शेर पण तमार हा। दुःख मत वाटे तो। हा, बरं। कारण की भजन असे बोलणं कोण दुःख मत वाटच। हा, बरं। वाटच। तमार पडरेच। हा। पण शून्येरे हुड्यांगे, एकेरे हुड्यांगे ती शून्य पडरे। वा रे वा वा। तमार पडरेच। पडरेच। कुणको तमार श्वास चालरू कोनी? हा, चालरो छ नी। 21,600 श्वासोश्वास सेरच चालरेच। हा। पण तमार एकेर हुड्यांगेती पडरेच। हा बर। जे ओर क्रिया करतो आरोच, उ लारती पाळलेरोच। हा बर। एकेर लारती पेलो शून्य पडो, हा। 10 वच। हा। दुसरो पडगो, 100 वच। तीसरो पडगो, 1000 वच। अन जर ज्ञानेश्वर महाराज, हा, हरिपाठेम लको, देवाचिया दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविली। ए, थांब रे। हा। ये चालू विषय पर आयो महाराजेन बहुमान भारत रेड्डी राठोड सरपंच ओर साथोसाथ परमेश्वर दत्ता राठोड यांनी साथ 31 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। काई के आपण? ओर साथोसाथ संत रामराव बापू TV YouTube channel Jethalal Rathod यांनी सामती 21 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। गणपत जाधव तोटंबा। प्रकाश गणपत जाधव, रेवाळो तोटंबा तांडा, ये भिया सामती सुद्धा 21 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। जना आतेती तो, हा, आतेती तो विश्रामपुरे तोणी शून्य लगा। हा, बरं, देख नी। ओन लागच भ्या गणना। हा, हा। ओर गणना वच काई? वेनी रे। वेनी। हा। जन केच, हा, आपुल्या जो साठो वाटी तेच शून्य घेतिया उटाउटी, हा, तरी मातीच्या किरीटी पावटी का? वा। शून्य अधिक शून्य शून्य, शून्यातून शून्य गेला, मागं उरला शून्य। शून्य। भक्ती। हा। भक्ती कतरा वेळेम वच? हा, देख नी। भक्ती कर रे एक क्षणेमा। बाबा। मत मरो रे अभिमानेमा। अभिमानेती राजा रावण हारगे। राम प्रभुरो भाटा पाळी माता रागे। या दोई पार्टीरो दाम करो विचार, सतगुरु बिना तो ना। आओ, भक्ती कर रे। क्षणेमा। मत मरो रे। अभिमानेमा। अभिमानेती राजा रावण हारगे। राम प्रभुरो भाटा पाणीम तरगे। दोई पार्टीरो तम करलो विचार। वा। सद्गुरु रामरावे बिना ये जीवनेर वेनी उद्धार। उद्धार वेनी रा। अरे उद्धार कर रे। हा बा। नाच मत र। वा। टांग हला मत रे लकवा। हा। अरे वो काई वरकन घणे मांदळे खेळ छ र। अरे वो लको छ र। हा बा, अरे वो काई करेनी र। वर यादमुळी खजावच। गुदगुद गुदगुद करच। अरे वो काई करतू आयेनी वोन। हा बा। काही बणावच र वो। काय ते नव्हे करील माझा हरी। हा बा। काय ते नव्हे। काही करतो आवच भिया। ये डोकरा माईती खोसन ले जावळो ऊच। हा। मध्यान घर जाय देवाळो ऊच। हा। मध्यान माईती बोलायवाळो ऊच। हा बरं। काय ते नव्हे करील माझा हरी। वा। राहीचा पर्वत अन डोंगर राही। हा बा। जेर जेर 80,000 टांडरी। वा, वा। जेर लाख बेटा, जेर 1.25 लाख पोत। वा। वोर वावडी गाळ गिरे। हा ब, तो वोर गाळ गिरे नान्या। हा। तार नाचेवाळेन काई चाले देवाळो छ। करताणी महाराजेन आयो बहुमान साईनाथ राजू राठोड येंदु सामती 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। अरे प्रेम दो, प्रेम लो। अन आपणेन कचू शेंबड्या। ने कुणसी वहीम छ, ए महाराज। रुमनाती मारूच कस्त मेना। वो कुणसी वहीम छ र तार? ए बिस्किया, ए शेंबड्या। हा, पिस्तूल लावा काय, ढिसक्याव करा काय तो ना? कुणसी ववी, ववी? आपणो टाइम वेगो कच महाराज। ए इधर। ये काय बोलेर पद्धत छ काय? बोल, ऐसी बोली बोलिए, कोई न कहे झूठ, ऐसी जागा पकड़ बैठिए, कोई न कहे उठ। भ्या, एक फक्त 5 मिनिट लुचू, तम हावे न हाव का केरे छो? हा। माऊली, औ। फक्त 5 मिनिट लुचू भिया, तार कंदी मांगन लुचू। हा। एवढी देख, एक र राजा, हा। राजा केलागो, हा। मार दी प्रश्नेर उत्तर कोई जगेम दे दिए। हा। भाऊकी, हा। नी ए भिया, हा। नीट सांभळ। हा। मार प्रश्नेर उत्तर कोई जगेम दे दिए। हा तो। वोन 25 कोनी 25 एकर जमीन। हा। मामा, 25 एकर जमीन। जमीन आणि 25 लाख रुपया बक्षीस दू चुकला। वा। अब प्रधान हिंडो, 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 हिंडो। हा। ए, कोई जर मार राजार प्रश्नेर उत्तर दिए, हा, तो। वोन 25 लाख रुपया आणि 25 एकर जमीन छ क लागो। हा। पण कोई दारे कोनी, एक धनगर र भिया चाले सांभळे। हा, धनगर। धनगर। हा, धनगर। ए भिया, वरा केलागो। काई? मन तंबाखू द। हा। अरे काई तंबाखू मांगरो छी? हा। मार राजार प्रश्नेर उत्तर देवाळेन 25 लाख रुपया अन 25 एकर जमीन छ। म दुचू केलागो। म दुचू, चाल। हा बनी। तंबाखू खालदो। हा। राजार प्रधान आंगांग। हा। अन मिंडी वाळो लार लार। लार लार। हा। राजा, दुसर कोई कोनी आय भा केलागो। हा बा। ई एकलो मेंढक्या आयच। हा, धनगर आयच केला। धनगर आयच अन ई केरोच, उत्तर दुचू। हा बनी। काई मनक्या लाय रे केला, पण देखा केलागो। हा। राजा बेटो भावकी, हा, सिंहासन। हा बनी। राजार जबान काई र? हा। प्रश्न मुंडेती केर छेनी। लकन देर छेनी। भिया। हाव। भिया। लकेर। हा, छेनी र। अन मुंडेती केर। छेनी। पछ कु को? हा। देख नाना। औ। प्रश्न कु को? कु र? राजा केलागो। हा। डायरेक्ट। हा बा। दिटे नी? हा। हानू किदो नाना। हा। हानू। हा। जन धनगर वर पर काहीच कोनी दिटो। वा। धनगर केदनो हानू। वा। जन राजा कच, यस। वा। वारे मार प्रश्नेर उत्तर केलागो। हा बनी। दुसरो प्रश्न। हा। राजा केलागो। काई र? भिया, 5च मिनिट ज्यादा मांगन लिदो चू, काई कुछ कुछ कर रे छो? काई कोनी करे। दुसरे प्रश्नेमा, हा, राजा किदो। वा। जन धनगर आंगाई कोनी दिटो नाना न पाचाई कोनी दिटो। वा। धनगर केलागो हानू। यस। यस केलागो। पण प्रधान हुशार। हा बनी। प्रधान हुशार। राजा, तू दी आंगळी वतायो, हा। अन वो एक वतायो केलागो, हा। अन तू यस को, कारण काई? हा, काई छ केला येर उत्तर? प्रश्नेर उत्तर मळी चाय भ्या तमने, न तो बग बग बकू करन जायवाळो मनक्या छेनी। वा। म 5 मिनिट मांगन लुचू। हा बनी। पण राजा केलागो ओर खरो छ। हा। म विचारो केलागो, हा। जगेम भगवान एक छ क दी? उ एक को। उ एकच को, भगवान कतरा छ केलागो? एक। राजा केलागो दुसर वात, हा। तू हानू वेडो मारो। हा। म को केलागो पृथ्वी केप छ? हा बनी। जन उ केदनो केलागो हानू नागेर फडीप छ। हा। ओन 25 लाख रुपया अन 25 एकर जमीन ओर नामी कर द केलागो। वा। पण प्रधान र। हा, प्रधान र। हुशार र। हा बनी। नी बेटा केलागो, तोन येर उत्तर काई मालम? ए, गचप, चप, हा। चप केलागो। हा। मन फसान लियाय केलागो। हा बा। मन लागो राजार दरबारेम ले जारो छ। हा बा। अन राजा आचो मनक्या विये। भिकारी राजा केरो केलागो मन। हा बा। एक मिंडी दिची, क दी मिंडी दी? दी दिची केलागो। अब काई आवडा राजार अपमान करू केलागो। हा। मोठपणेती केदनो एक केलागो। पण वेंडे मातेरो येर नाई केरो केलागो मन, तारो पुरो खांडस द। जन को केलागो, काई भुंदरो छी पागले नाई रे। का बोलारो छी वेंडे नाई रे। हा, ई कहा को भिया, ई आत्मा न परमात्मा कत छ जको मारगो। येन बसार तो आवच काई देखत, लारती तार भाई छूत रे, तू फिकिर मत कर। ये चालू विषय पर महाराजेन आयो बहुमान गंधर्व भारत राठोड येंदु सामती 11 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। ज्ञानेश्वर महाराज।